दोस्तो, हून इक सोह्ना जेहा गीत सुनने आं, खास करियै ओह् जेह्ड़ा पराने बेल्ले च अस दिक्खने आं भई बरातां जंदियां ते पिच्छुआं नारां जेह्ड़ियां ग्रां दे बिच बेहियै धमच्चड़ा पांदियां हां। ओह् धमच्चड़े आह्ला गीत बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे गाटिया चढ़दी जो। दोस्तो, हिकड़ू ते ओह्दा गड़बड़ांदा हा साढ़े पराने बजुर्ग माताएं दा, जेह्ड़े द्रोगड़ पानी दी चुक्कियै ते बौलिया दा ढक्कियां चलने पौंदे हां। अज्जै कल्लै आह्लियां नारां जां अज्जै कल्लै आह्लियें कुड़ियें सिर्फ सुच्च गै टूटी गै मरोड़ने दी बारी औंदी ते पानी घर आई जंदा। हिकड़ू ते इं'दा गड़बड़ाना निं चाहिदा। एह् नमीं पीढ़ी बैठी दी ऐ, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ रिया शर्मा ऐ। रिया जी, बौलियै कदें पानी लैन गेइयां? हां जी। सच्च सनाया। हां जी। अजकल ते टूटी गै मरोड़ने पौंदी ऐ। नेईं, नेईं, अस बौली उप्परा ही लैने। बौली पर भराई लैने। हां। किन्ने घड़े चुक्के दे न? घड़े ते अस लैने निं हून, बाल्टियां ही लेई जन्ने। नमीं पीढ़ी ऐ ना, घड़ें आह्ला बक्खी मूंह् निं जंदा, पर घड़े दा पानी आखदे बड़ा ठंडा होंदा हा, फ्रिज्जा दे पानी कोला बी शैल होंदा, जेह्ड़े घड़े दा पानी पींदे हे। हां जी। पीते दा कदें घड़े दा पानी? हां, किन्ने। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने भई जेह्ड़ी परानी संस्कृति साढ़ी ऐ, साढ़ी परानी बजुर्ग माताएं जो कुछ कीते दा, उं'दे चेह्रे पर नूर चमकदा हा। अज्जकल आह्लियां कुड़ियां कक्ख निं करदियां ते ब्यूटी पार्लर दौड़ने पौंदा, नूर गै निं लभदा ओह्का, आर्टिफिशियल नूर औंदा, ओह् केह् बजह? अजकल जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, उं'दा अलग स्हाब ऐ, जेह्ड़ी परानी जनानियां हियां, उं'दा किश होर स्हाब हा। स्हाब कताब ते इक्कै ले, माह्नू ते उ'ऐ ले न, ना, पर ओह् ते रौह्ने दा तरीका अलग-अलग। हां जी। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई, खास करियै अज्ज पढ़ाई जेह्ड़ी ऐ, शिक्षा दा स्तर बड़ा उच्चा ऐ। हां जी। केह्ड़ी क्लासा च पढ़ा दी तुस? में 12वीं पढ़ा नी। 12वीं पढ़ा करदी आं। 12वीं पढ़ी दी कुड़ी, पैह्लें ते लोक पंज सत्त क्लासां पढ़ाइयै तौले हत्थ पीले करियै ते सुरखरू होंदे हे। घट्ट पढ़ी दी होंदी ही, पर मां प्यो दी ओह् अग्गें घर बी कदर रखदियां हां, अग्गें घर सांभी रखदियां हां, नैतिक गुणें कन्नै भरपूर होंदे हे। अज्ज 12वीं पढ़ा दियां, बिच मारल वैल्यू दा सब्जैक्ट बी होंदा, पर मारल वैल्यू लभदी निं तुप्पी दी, ओह् कुत्थै जा दी? ओह् अपनी अपनी सोच ऐ कुसै दी, जेह्ड़ी मतलब कि जि'यां हून अस अगर थोह्ड़े जेहा पढ़े होगे तां उ'नें होना कि भई अस जैदा पढ़े दे। जेह्ड़े जैदा पढ़े दे होंदे लोक, उ'नें मतलब कि घमंड नेईं होंदा, जेह्ड़े थोह्ड़े जेह् पढ़े दे होंदे उ'नें जैदा घमंड होंदा। जैदा घमंड होंदा। इक गल्ल ऐ, पर अज्ज पढ़े लिखे दे जेह्ड़े न, ओह् अपनी भाशा दा कतल करा करदे न। जिसलै स्कूल कालेज च कुड़ियां जंदियां न, खास करियै कुड़ियें में पुच्छना, उत्थै जाइयै डोगरी निं बोलदियां। तुस बोलदियां? नेईं, अस डोगरी बी बोलने, जित्थै हिंदी बोलनी होंदी, उत्थै हिंदी बी बोलदे। पर ज्यादा जिसलै पंज सत्त कुड़ियां किट्ठियां होई जान, उत्थै डोगरी गै, हां, उत्थै घट्ट गै बोलदियां न। नेईं, नेईं, डोगरी। जिसलै में डोगरी दे बारे च बोलना ते केईं बारी इक दो पुच्छना पढ़ी लिखी कुड़ियें, उ'नें इक दो निं औंदा। हां, केईं केईं होंदे, नेईं आंदा। ओह् तुहानू आंदा? हां जी। 59 किन्ने होंदे न? 59, 69। बिल्कुल, प्हाड़ें च बी अंग्रेजी आई दी, 69, 59 बना दे न। अगर डोगरी पढ़ी दी होंदी ते 69 नेईं होंदे, 59 होंदे। 59। अगर ग्रां दे अज्ज क्लासें दी कुड़ियें दे बिच बेहियै बोलदियां ते शायद एह् 59 होंदे। ते अगर डोगरी बोलदियां ते। नेईं, दरअसल गल्ल एह् ऐ कि आदत होई दी ना हून हिंदी अंग्रेजी आह्ला ताप चढ़ी गेदा। हां। पर इस तापा गी कि'यां तुआरना ऐ अगर अपनी भाशा नेईं बोलगे ते? अगर मतलब कि जगह जगह पर कदें कदें बोलदे रौह्गे तां थोह्ड़ा थोह्ड़ा आई बी जानी, सिक्खियै थोह्ड़ा आई जानी असें जाच। पर शर्म औंदी बोलदे होई? नेईं। बिल्कुल दोस्तो, अज्ज दी पीढ़ी जेह्ड़ी शर्मांदी ऐ अपनी भाशा कोला, तां गै इ'नेंगी अपनी भाशा दा इक दो बी निं औंदा।